जी नमस्कार। अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। दोस्तो, तुसें इस पाठशाला दे राहें मिगी बड़ी ज़्यादा आशीर्वाद दित्ते, बड़ा प्यार दित्ता ते बड़ा गै सैह्योग दित्ता, जेह्दे कन्नै मेरा मन जेह्ड़ा अति प्रसन्न होंदा ऐ। थुआढ़े कमैंट्स दिक्खियै, थुआढ़ा सैह्योग दिक्खियै बड़ा आत्मबल मिलदा ऐ। ते मेरी बी कोशिश इ'यै होंदी कि में इस पाठशाला गी, इस प्रोग्राम गी होर ज़्यादा इंटरस्टिंग ते खूबसूरत बनावां। ते लैओ, सिक्खने सखाने दे कार्यक्रम बिच पढ़ाई कोला पैह्लें इक बड़ी खूबसूरत जेही निक्की हारी गज़ल सुनो तुस। डोगरी दी गज़ल ऐ, दिक्खेओ। अग्ग चारै दना जला सजरी। वाह। अग्ग चारै दना जला सजरी, पीड़ डूंह्गी मनै जगा सजरी। बहुत बढ़िया। दुख लगदा भलोई पेदे किश। वाह, वाह। दुख लगदा भलोई पेदे किश। बहुत बढ़िया। कोई चुब्भ मिगी करा सजरी। बहुत खूब, बहुत खूब। और बहुत शेर दिक्खेओ, बीती जाने एह् दिन दुआसी दे। वाह। बीती जाने एह् दिन दुआसी दे। वाह। कोई हिरखै दी गल्ल ला सजरी। वाह, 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 वाह। जे भरोसे लंगार होए तेरे। वाह। जे भरोसे लंगार होए तेरे, तेरे। कोई टाकी यकीनी पा सजरी। बहुत बढ़िया। और मक्ता दिक्खो एह्दा, कैसे ङारे धुखा'रदे चारै। वाह। कैसे ङारे धुखा'रदे चारै, अंतरा इक गज़ल सना सजरी। बहुत खूब, बहुत खूब। अग्ग चारै दना जला सजरी। बहुत बढ़िया। पीड़ डूंह्गी मनै जगा सजरी। एह् ही मेरी लिखी दी इक निक्की हारी गज़ल। ते लैओ, हून अस किश डोगरी दे ऐसे शब्दें उप्पर डिस्कस करचै, जेह्ड़े कि बड़े गै इनिशियल और बड़े आम यूज़ होंदे न। और में दिक्खेआ कि साढ़े कन्नै जेह्ड़े लोक जुड़े दे न, पूरे अक्रॉस the country और अक्रॉस the world, साढ़े देश चा बाह्र रौह्ने आह्ले बी लोक, इत्थें दे गै न पर रौंह्दे ओह् शुरू दा बाह्र न, ओह् बी साढ़े कन्नै जुड़े दे न। ते मिगी बिच बिच उं'दे मैसेज बी आंदे न कि अस थुआढ़ी पाठशाला जेह्ड़ी ऐ ओह् डेली रूटीन च दिक्खने होन्ने, हर एपिसोड दिक्खने होन्ने ते सिक्खने दी कोशिश करने होन्ने। इक उं'दे बास्तै स्टार्टिंग आह्ले कुछ शब्द, जि'यां कि में शब्द ऐ, में गी डोगरी च आखदे अ'ऊं। अ'ऊं चली बजार, अ'ऊं स्कूल जा 'रनी, अ'ऊं आपूं करी लैगी अपना कम्म। अ'ऊं यूज़ होंदा अपने आस्तै, मेरे, मतलब, मैं खुद कर लूँगी, उसलै आंदा अ'ऊं। फिर इक शब्द ऐ मिकी, मिकी मतलब मुझे। दे मिगी, कताब पकड़ा मिगी, नोटबुक पकड़ा मिगी, या फिर पानी दा गलास पला मिगी, एक पानी का गिलास मुझे पिलाओ, है ना, मिकी पिलाओ। ते एह् होई गेआ मिकी दा इस्तेमाल। फिर एह्दे कन्नै गै जुड़े दा मेरा, एह् घर मेरा ऐ, एह् कताब मेरी ऐ, एह् पैन जेह्ड़ा ऐ एह् मेरा ऐ, एह् होई गेआ मेरा। फिर साढ़ा, जिसलै अस, मतलब, इक जनरल गल्ल आई कि साढ़ा, एह् साढ़ा घर ऐ, एह् साढ़ा म्हल्ला ऐ, एह् साढ़ा शैह्र ऐ, एह् साढ़ी गली ऐ, एह् साढ़ी सड़क ऐ। मतलब, ओह् इक बंदे दी निं होंदी ऐ, ओह् इ'यां बड़े सारे लोकें दी होंदी, ते ओह् इस गल्ला उसी आखदे साढ़ा। आओ साढ़े घर आओ तुस, साढ़े घर र'वो अज्ज, अज्ज साढ़े कन्नै फ्ही उत्थै मिलेओ तुस। ते इ'यां होंदा साढ़ा शब्द। फिर इक शब्द होंदा अस, मतलब, इक ते होई गेआ ना में, में दा गै बहुवचन होई गेआ अस, अ'ऊं दा बहुवचन होई गेआ अस। अस सारे घूमने गी जाह्गे, अस कट्ठे होइयै सैर करने गी जाह्गे। ते उत्थै अस गेदे हे, असेंगी बड़ा मज़ा आया। मतलब, असेंगी, सिर्फ मिगी निं, अगर में आखां मिगी बड़ा मज़ा आया, ते ओह् सिर्फ मिगी आया, मुझे मज़ा आया, और किसी को नहीं आया। तो जिसलै अस बोलगे कि अस, असेंगी बड़ा मज़ा आया, मतलब, जिन्ने लोक गेदे हे, उ'नें सारें बड़ा उत्थै जाइयै इंजॉय कीता। ते एह् आई गेआ अस। फिर इ'यां गै जि'यां अपने कोला कोई निक्का होऐ, उसी तूं करियै आखदे, तूं जा लेई आ, बजारा दा समान लेई आ, तूं आपूं कर एह् कम्म। इ'यां गै अगर कोई बड्डा होऐ ते उसी अस तुस करियै आखने, जि'यां आप आखदे हिंदी च, तो अस आखने, डोगरी च आखने तुस, तुस जाओ, तुस लेआओ बजारा दा, तुस फलाना कम्म करो, तुस आओ इत्थै ब'वो, ओह् होई गेआ तुस। आदर मान कुसै बड्डे गी देना, ओह् होई गेआ तुस। फ्ही आई गेआ तुं'दे घर जां थुआढ़े घर। जिसलै अस दूए आखने कि आपके घर में, आपके साथ, आपके, तुम्हारे लिए, आपके लिए, तो ओह् हो गेआ तुं'दे आस्तै, थुआढ़े आस्तै, थुआढ़े घर, थुआढ़े कन्नै अस बजार जागे, थुआढ़े कन्नै अस घूमने गी जागे, ओह् होई गेआ इक रिस्पैक्ट देनी और दूए। फिर इ'यां गै मते सारे शब्द न जेह्ड़े डोगरी गी बिल्कुल इ'यां बड़ी खूबसूरती कन्नै इंटरप्रेट करदे न। ते एह् हे साढ़े किश इ'यां इनिशियल जेह्ड़े मतलब बड़े ज़्यादा यूज़ होंदे न एह् शब्द। ते हून अस गल्ल करचै अगर फोक प्रोवर्ब्स दी और इडियम्स दी, ते जम्मू रीजन बिच साढ़े कल्चर दे खजाने जेह्ड़े न ओह् इडियम्स कन्नै ते प्रोवर्ब्स कन्नै इन्ने भरोचे दे न कि साढ़े जेह्ड़े पैह्लें हे जेह्ड़े साहित्य जि'नें लिखे दा जां जि'नें इस भाशा गी संभालियै सांभ संभाल कीती दी इस विरासत दी, उ'नें केह् कीते दा, नालेज दे ते फिलासफी दे ते बड़े सारे विचारें दे मोती चुनी चुनियै साढ़े इडियम्स बिच भरे दे न। बड़ी खूबसूरती दित्ती दी ऐ साढ़ी भाशा गी। इ'यां गै किश इडियम्स ऐसे न जेह्ड़े कि जेह्दे केई मतलब निकलदे। जि'यां आखेआ गल्ल लानी, कोई गल्लबात शुरू करनी, ओह् होई गेआ गल्ल लानी। और इसी गै अस इक टॉन्टिंग वे बिच बी समझी सकने कि उ'न्नै एह् ऐसी गल्ल लाई कि मतलब मिगी सनाने आस्तै, मिगी टॉन्ट करने आस्तै उ'न्नै जानियै ओह् गल्ल लाई। एह् होई गे इक चीज़ दे दो मतलब। हून केई इडियम्स ऐसे न जिं'दे च थोह्ड़ा हारा अक्खरें दा फेर बदल करियै ओह्दा पूरा गै मीनिंग बदली जंदा। ते ओह् जे में तुसेंगी सनागी, जि'यां होई गेआ नांऽ रक्खना, कुसै चीज़ै दा नांऽ रक्खना मतलब इज्जत बधाना, टू पुट अ प्राइस, नांऽ रक्खना। फिर आई गेआ नांऽ रक्खी लैना। थोह्ड़ा हारा फर्क ऐ बोलने च ते सुनने च, बिल्कुल थोह्ड़ा हारा फर्क ऐ, पर मतलब च दिक्खो किन्ना फर्क ऐ। नांऽ रक्खी लैना होई गेआ टू प्रिजर्व आनर। कुसै दा मतलब कोई रेप्यूटेशन कुसै दी ऐ, मतलब फलाना बंदा बहुत रेप्यूटेड, बहुत ऑनेस्ट, बहुत ग्रेट इंसान ऐ, ओह्दे घर बच्चा होया, पुत्तर होया, ओह् बी दिक्खो जी इन्ना लायक ऐ कि उ'न्नै अपने खानदान दा नांऽ रक्खेआ, मतलब जेह्ड़ा आनर ऐ हा उसी अग्गें बी ओह् लेइयै उ'न्नै चलाया। फिर इ'यां गै होएआ, इक होएआ नांऽ रेही जाना। एह् बी इ'यां सुनने च ते दिक्खने च मिलदे जुलदे न, पर मतलब दिक्खो बिल्कुल अपोजिट ऐ। नांऽ रेही जाना मतलब छड़ा नांऽ गै रेही गेआ, बाकी होर क्वालिटी निं ऐ, हून क्वालिटी खत्म होई दी। पर नांऽ जेह्ड़ा पैह्लें हा उच्चा नांऽ उ'ऐ जेहा उं'दा चला दा। एह् हे साढ़े किश बड़े अट्रैक्टिव इडियम्स, होर बहुत सारे न, पर एह् में किश इ'यां तुसें एग्जांपल्स दित्तियां। इ'यां गै नास करना ते नास पुट्टना, दो लिखने च ते बोलने सुनने च थोह्ड़े थोह्ड़े बक्खरे न, पर मीनिंग इं'दा इक्कै ऐ। नास पुट्टना, दिक्खो जी, फसल लग्गी दी ही ते ऐसे चूहे पे जां ऐसे बांदर पे कि पूरा नास पुट्टी टकाया, पूरी फसल बर्बाद उ'न्नै करी ओड़ी। एह् होई गेआ नास करना ते नास पुट्टना, इक्को जेहियां दो गल्लां होइयां। इ'यां गै अगर अस फोकलोर जम्मू दी गल्ल करचै तां जम्मू दे फोकलोर दी अपनी इक विशेशता ऐ, अपनी इक खासियत ऐ, अपना इक म्हत्तवपूर्ण स्थान ऐ। एह् डुग्गर दी धरती संस्कृति दी बरासत ऐ ते इस बरासत कन्नै एह् इन्नी माला माल ऐ। एह्दे च राह् रीतां न, एह्दे च रवाज न केई, एह्दा जेह्ड़ा साहित्य ऐ ओह् बड़ा समृद्ध ऐ। तो इ'यां गै अगर अस गल्ल करचै फोक थिएटर दी, ते पैह्लें फोक थिएटर दे जेह्ड़े कम्म चलदे हे ओह् हे रामलीला, रासलीला, भगतियां, जागरण ते स्वांग। एह् सारियां वैरायटियां जेह्ड़ियां फोक कल्चर गी रिफ्लैक्ट करदियां हियां। ते पराने साढ़े जिन्ने बी विश्वास, जेह्ड़े साढ़ी संस्कृति, साढ़े रीति रवाज न, जम्मू दियां लोक कथां, जम्मू दे लोक गीत ते लोक गाथां, एह् सारियां साहित्य गी बड़ा स्ट्रांग करदियां होंदियां हियां ते इ'नें गै साहित्य गी समृद्ध करियै रक्खे दा ते प्रिजर्व करियै रक्खे दा, केई साल पैह्लें कोला प्रिजर्व करियै रक्खे दा, जिसी कि अज्ज बी अस पढ़ने, अज्ज बी अस सिक्खने उं'दे कोला बड़ा किश। ते अगले ओह् केई पीढ़ियें तक, केई ज्हारां साल तक एह् साहित्य जेह्ड़ा साढ़े कन्नै चलना ऐ और इसने साढ़ी जड़ें गी मजबूती देनी ऐ और साढ़ा जेह्ड़ा डोगरा साहित्य ऐ, इसी होर ज़्यादा खूबसूरत बनाना ऐ, स्ट्रांग बनाना ऐ। ते इ'नें साढ़े डुग्गर दे रवाजें गी, समाज गी ते समाज दी सोच गी बड़ा प्यार कन्नै ते बड़ा हिफाजत कन्नै रक्खे दा। एह् मनोरंजन दा बी इक साधन हे ते इसदे कन्नै गै इं'दे बिच बड़ी सारी सिक्ख मत्त आह्लियां गल्लां हियां। एह् ही साढ़ी फोक कथा, फोकलोर उप्पर गल्लबात ते इक गज़ल उप्पर। ते अगले हफ्ते में कोई होर जानकारी लेइयै आगी। उसलै तक मिगी तुस इजाज़त देओ। धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया।